अरे हमार बाबूजी बकरी चराव के भेज दिला ना ही तो आवा तरह से हमार छोरी हितवा कब ले ये सर अब तो हमार शादी हो जाएगी या चोर सर चोर हमारा जाए बच्चे देखौती में चोर लो हाँ चोर लो घर पे चोर लो बाबूजी बोलले बड़न की गोड कंपनी के मालिक है हमार लड़का आ लड़का के बकरी चरावता बकरी चरावता हाँ चल बहुत तनी बाबूजी लेके फोन करके पता करी तो उ आई लो कि ना हाँ बाबूजी ही तो आई बालो कि ना हाँ तो फोन करके बता दे हमरा से ठीक बा हम चले हाँ रख बड़ा रास्ता है बाजी अरे ने का रास्ता सरकार बनाते ना तो उरेब ना रही कहाँ से आवतनी लोग आवतन सा तनी जाए के बाबा पोंगा यादव के द्वार पर अच्छा पोंगा यादव के हाँ कहीं का वहाँ के एगो लड़का बाबा शादी करे के सुननी है जे गॉड कंपनी के मालिक हवे हाँ गॉड कंपनी के मालिक हमन हाँ जान जानी जैक बनू सीधा ही रास्ता जाई और राइट घूम जाए राइट मतलब जानते बानी बाया ओकरा बाद से फिर लेफ्ट सीधा जाम आगे फुट रोड बाटे वही जब तक घरवे है जाई लोगी हाँ एकदम चल जाएंगे जाई लोगी हाँ जाई लोगी हमारे घरे जाता रहो सोना हमारा के तरह बकरी चरावत में देख ले सोन हमार बाबूजी तो कहले बड़ा गोड कंपनी के अब का हुई है अभी हिट ना वाइल दो लागत तो 1.5 बाटले हम का करी तनी बहाद है तनी गांजा लागता तनी बहाद हाँ बहार सुहार के तनी चिकन चाकन कर दी आज हमरा बेटा के देखौती बा तनी साफ सुथरा कर दे हाँ अरे हाँ अरे जल्दी बहारी हाँ जल्दी अरे तब तक ले देरी न बारे ही लोग आवे मैं लड़का तो ले हमर बकरी के राउते बा पोंगा यादव के घरवा केने बा पोंगा यादव के घरवा केने बा अरे पोंगा यादव के घर ही आ गई रहुआ ऐसे रहुए लगी नहीं तो देखे आज बन लो अच्छा बैठी साइकिल लगाई है ना साइकिल हाँ लगाई बैठी बाबू बैठी लोगे बैठी अरे बाबू रे आज पानी ले आओ पिए के हिट लोगी ना गल बानी लोगी आज ले आओ बाबू ले आओ अरे जा आई झाजी अरे पानी पी लोगी तब कम बात लड़का तो देखबे करम लोगी रहुआ लोगी लड़कवा के बोलाई तनी देख अरे पानी पी पहले पानी लड़कवा के बोलाई ना महाराज देख ली सब अरे बुलावा तनी पानी पी लोगी अरे का कमी बा हमरा आंगना से दुआरा ले मोरी बहते बा पानी पी आ ओखर मुसर घर में बढ़ले बा कमी कुछ के नहीं थे आ जाट बढ़ले बा आटा पीछे वाला ये हाईटेक जमाना में सारा चीज हमरा घरे बा जननी की ना पानी पी लोगी महाराज लड़कवा के बोलाई ना महाराज पहले देख ली सब अरे पहले पानी पी हम बोलावत नहीं हमरा घरे लड़के के देखम लड़का 1 पीस बढ़ले बा हमार 1 पीस बोलाई महाराज देख ली सो लड़कवा अरे पानी पी लो महाराज पी लो ना लड़का आवता थे पे लगिन हाँ पे ले लो वो खाई अरे खाई ना महाराज हम तो खैबे करम हमारा घर के हट खाई हाँ खाई लोगिन लड़का हाँ अरे 1 पीस भाई गाँव में 1 पीस खाई लोगिन हमरा कोनो चीज के कमी नहीं थे ना अरे 4 गो गाय बा गोबर पठाला चिपड़िया वही से खाना बनता है हाईटेक जमाना में
पी पानी पी। बुलाई लड़का के बुलाई। अरे महाराज रउआ तो लइका केलवन लइका आवत बा। No, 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 no. अच्छा लइका हमार आवत ताने खबर कइले बानी रउआ लोगिन बैठे। आज तो देखी लोगिन तनी हमार पेट गड़बड़ाता ठीक बा तनी भोज खा ले बानी तनी लागत हमरा तनी खाना के शंका बुझाता आवत तनी मैदान पे ठीक बा। ठीक हाँ हम लड़का हमार भाई है ठीक बा। कह देम तनी लड़का के भेज। हाँ हाँ ठीक बा ठीक बा। ए बाबू है ना सुन बस हां तूने भेटाई रहला रास्ता में। हां अच्छा ये घर के बारे में जानता रहा। जानते बानी तो हमरे घर है। तू ही हम का लइका बा। हाँ हम ही हई हमरे खातिर में रोग सब आइल बनी। तूने बकरिया चरा उतर लही। देखी बकरी मत कहीं गोट कंपनी के मालिक हैं। बकरी को हम बकरी ना गोट कंपनी के मालिक। तब यहाँ बियाह ना होई लड़का बकरी चरावा के बियाह ना होई बियाह ना होई। देखी पानी पीले बनी लो वो 5 रुपया वाला बॉटल गोल्ड जेंग खइले बन लोग हमार दिलो ना तो बियाह 5 रुपया के बॉटल गोल्ड के अपन 5 रुपया ले ली। पैसा ना लेम ना पैसा ना हमार बॉटल गोल्ड चाहिए जेंग रहला ना तो बियाह हमारे से होखे के चाहिए। अच्छा ठीक बता रहा से होई। मान गनी नु पक्का नु काका हम भेजम बाबूजी के दिन बार रोपेला। ठीक बा। हां तो ठीक बानू। ठीक बा। हाँ ना तो ना करें तो बॉटल गोल हमारो हिंग चाहिए ठीक बा। ठीक बा जाई लोग प्रणाम जाई लोग प्रणाम। हमारा से बियाह ना करी लो हम गोड कंपनी के मालिक हई मालिक।